जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक नवा ब्लॉग वीडियो में। तो सबेरे के बजत हवय 10, मैं नहा ली हूँ, जस्ट अभी खाना खाए बर आए संगवारी हो किचन। तो मैं बनाए हूँ अभी बंधा आलू की सब्जी, ये दे, और रात के अतका बस ये दे पूड़ी बचे रात कन के। तो बेटू के सेती मैं जल्दी नहा ली हूँ, रिंकी ह नहावत हवय, अम्मा भी, दोनों झनी। और देवांश बिट्टू ए तरफ खेलत हवय, एला भी नहलाए हूँ। और एकर हालत ह देखात हूँ, देवांश इधर देख तो, ए देवांश। संगवारी हो, काजल ल कैसे, काजल ल पूरा जो है ना बोथ डरे हवय अपन हाथे में करके, है ना बेटू, है ना देवांश, है ना देवांश, है ना देवांश भैया। नहा के आगे थोड़ा कन देवांश से देखी। तो कल हमन ह पूजा करे संगवारी हो, ये जगह म करवा चौथ के, तो नहाए के बाद में ये सब समेटू करके ना नहीं कर रही हूँ, तो एमा ठंडा भी करे बर जाए बर ही हमन ला। तो जस्ट सामने में ही तालाब है, वही जगह ठंडा करबो, है ना। तो रिंकी खाना वाना खा ली, ओकर बाद में जाबो संगवारी। अभी एला मैं सुलाहूँ। अउ कली के रात कन के जो पहिरे रहेन कपड़ा संगवारी हो, वो सब पड़े हे, घरी भी नहीं होए, काबर काफी लेट हो गे रहिसे। हमन ह लगभग 12 बजे सोए हवन, ते मन ला कहाँ घरी करत रहितेन, है ना। तो अभी देवांश बेटू सुलाहूँ, ओकर बाद में मैं ह खाना वाना खाहूँ संगवारी हो। तो चलो कुछ टाइम बाद आप मन से मिलथन, है ना। ओती मैं सब जो ठंडा करे के, मैं अलग-अलग करे संगवारी हो, अउ जो मन ला रखे के जगह में रखे हव। रिंकी कोती सब सामान मन ला समेटत हे अपन, अउ मोरो ला, है ना रिंकी? साड़ी उड़ी, चुन्नी उड़ी जो भी रहिस हवय कल, सब ला एदे करत हवय। अउ फिर भी पूरा ज्वेलरी वाले बचे छे ना, ओला करे बर लगही। तेला छत में टांग देते आयुष, अबे अगले साल काम आही। पूरा करवो उरवे हरे संगवारी हो, पर अलग करे हव, एमा बिछाए के हे। बेटू अम्मा खिलाथे, तो मैं निकालहूँ अपन बर खाना। इसे मिलती अम्मा एक संग खाही मन ह, तब तक मैं देवांश से देखूँ, है ना। बर्तन जमा लिए हव, एक ठो बस पूड़ी खाहूँ, ओकर बाद में भात खाहूँ। उपास से बिना तो खा, ओ ह अपन बाल कटवा बर गे आयुष। सब सामान ला जमात रही संगवारी हो, तो कल निकाले रही चुनरी, तो अभी मोर बेटा ल देखो, ये चुनरी देखो ना, देखो ना, कैसे पोज करत हे। माता रानी बना दे ना। फोटो खींचो, फोटो खींचो। हाँ। एकरे संगवारी हो, सब सामान समटा गे। अब जाबो कहत रही हमन तरिया ठंडा करे बर, तो मौसम ला देखो, पूरा पानी गिरे के मौसम बन गे हवय। हमर ऊपर में कपड़ा सुखाए हे, ऊपर में रिंकी गिस हे, मेरे कपड़ा मैं निकालहूँ। ये अपन बिस्तर मन एती हे। चला धर लीज। निकाले हैं संगवारी हो। तो बेंदरा के संगवारी हो डर में दीदी अपन रखिया वाला टोरी से खावे तो नहीं, लेकिन पूरा नुकसान कर देथे ना दीदी। तो चार ठन हे जी संगवारी हो, मीडियम साइज के हवय, मतलब छोटे साइज के कह दे, बड़े ना छोटे। ये दे दीदी जाथे, पानी के मौसम हो गए संगवारी हो। दे रिंकी है ना, निकल गए कपड़ा, ये दे गिराथे, फिली थोड़ी रिंकी। निकाल दे ऊपर के ला, बढ़े नहीं पाई तभे बने करे निकाल ले रिंकी कपड़ा ल तहूँ ह। ओकर बाद में चल ठंडा करके आबो फिर तब, अगर देवांश ह नहीं रोही त। लगभग 1 घंटा हो गए संगवारी हो, लाइन बंद होए, अउ इतना ज़्यादा जो है आंधी तूफान आए है, देखो ये दे, हवा ज़्यादा चलत है ना, पानी कम गिरत है, अउ गरजत है एकदम, घर ह तो अंधकूप हो गए संगवारी हो। अब पानी गिरे स्टार्ट। रिंकी तक हम चढ़ गए। गाँव में तो बहुत ज़्यादा पानी गिरिस हे, अम्मा बतात रही संगवारी हो। पूरा हवा लगे करत हे। वो कहत रहे संगवारी हो तालाब ठंडा करे बर, अउ अब अइसना कहाँ जाबो, सामे कन जाही अगर पानी बंद होही तो। से बढ़ गए संगवारी हो पानी ह। पानी बंद हो गए संगवारी हो, एको बूंद नहीं टिपकत हे रिंकी। तो अभी मैं रिंकी ये दे निकलत हन हमन ह ठंडा करे बर। ठंडा करे के कहाँ हे? अच्छा, झिल्ली में करे हवा। मैं धरे संगवारी हो देवा वाला, कचरा वाली ला, ताकि कचरा वाली ला पूरा देखो, ये दे भर के हवय। तो फेंक दूँ। अभी 1 बज गए। ज्यादा बजत होही। 1:30, 2 लगभग हो गए। 1:30 बजत होही। 2 नहीं तो। कोपाट ला, एला उठाबे गेट ला। ये हाथ से एक दिन गाय सीधा अंदर घुसर गे रहे। अभी तो नहीं है पास में। अब इच्चे ना किसे। दत के कर देथन तैसे, तब नहीं लगे। ये देला तो लेगे नहीं पाए, मैं ही हूँ। सुरता भुला गिसे। थोरको पानी भरथे त, गिरथे त, तेमन गड्ढा भर जाथे। चलो। अच्छा, फेंक दिए ना, अब पहुँच गए हमन ह तालाब मेरा। पानी गिरत हे, तेकर सेती भरे संगवारी हो, ठंडा कर लिए ना रिंकी। मौसम तो एकदम देखो कैसे हो रखे हे, पानी वाला मौसम। कर लिए संगवारी हो, चलो चलथन घर। अब ओदे आपके भैया भी आए हवे, खाना खा के जाने वाला हे। चलथन ना रिंकी, यही में शिव जी के मंदिर भी हे संगवारी हो। दोपहर के बजत हे संगवारी हो 2, अउ पानी भी बंद हो गए। कल उपास रहे, तेकर ज्यादा ना आज के से लगत हेवय, तो देवांश बिट्टू सो गए हवय, तो मैं भी अब थोड़ा सा सोहूँ, ओकर बाद में फिर से शाम के खाना पीना बनाबो संगवारी हो। तो बस ये वाला वीडियो यहीं तक के हे, वीडियो आगे कंटिन्यू बिल्कुल भी करे के मन नहीं लगत हे। तो मिलबो एक अच्छे से नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।